के कुछ तुमसे है कहना। कह दो ना। का एगो धंधा बा हमार सकलवे खराब बा कि नसीबे खराब बा बताओ। वो पदनी के शादी हुई अशोक के सीजन में हम बाणे रही मन त करा था पोतवे धके कूट ना रही बांस ना बाजी बांसुरी। सुना ना हमके एगो चीज चाहिए। मांग जौन मांगे के बाद जौन मांगब तौन देबू। अरे तू मांग, भिखारी के भीख देला से धन घटेला ना और बढ़ जाला। एगो चुम्मा दो ना। हम ना गंदा गंदा काम कर मारिए जगह जगह कुछ काम करे तो फोनो कर दे भोगी लग। मत बोलिए बाबू, बड़ी फेंके ले। देखी ना का तू पूछ का पूछे का बा। ईमानदारी से बताइए तोरा अकाउंट में क रुपया बाटे? तो मैं झूठ का बोले का बा। मोदी जी वाला जौन 2000 रुपया आई रहला ऊ आ 40 लीटर दूध बेचल रहनी ऊ पंचो को 2000 बा ऊ तो 4000 रुपया बा। आ तू सही सही बताइए और विधवा पेंशनिया चालू भइल कि ना? अच्छा दोस्त एगो बात पूछी। पूछ ना। मान ले कि तोरा घर में 4 गो चोर ढुकलन स आ तोरा लगे एगो भाला बा तो ते छेद देबे कि छेदवा लेबे? मरद न भाई छेद दे। का देबे? छेद। जी कहाँ जाता नहीं? जाता नहीं माँ कही गोरे। जाए के जरूरी बा? काहे आज तो हर व्रत नहीं खे। का बात कर करी व्रत नहीं खे लेकिन हमार व्रत बा। कौना देवता के व्रत? गोधन बाबा के।